कन्हैया यशोदा, नाने चुन कन्हैया, दाग दिगड़, दाग दिगड़ दांग। आपके घर कतना अकन खेत हे करके फिर पूछहूँ ना, तो आप मन ला बता देना चाहत हूँ। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरंव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। त संगवारी हो, अभी हे बिहिनिया के बेरा अउ ना अभी एकदम घाम करत हे, त हमन ह अभी घाम करत हे तेकर फायदा उठात हन संगवारी हो। देख सकत हो, आज हमन ह बनावत हन मुरकू। ए दे, भाभी ह एला फदकाइस हाबे, का का डालिस बता पूरा रेसिपी। वाह। ये नमक। पहली पानी, फिर पानी उबलिस ना, फिर अंदर आइसे त चावल डालिसे, चावल डालिस, ओकर बाद नमक डालिसे, अउ एमा जलेबी रंग डाल दे संगवारी हो। अउ का हरे, जीरा हरे का? अंजवाइन, तिली, जीरा नहीं डाले? अंजवाइन में एक नंबर लगतिस लेकिन। नहीं डाले। हैं? नहीं डाले? डालथे, कई ठन में डालथे। त संगवारी हो, ये देखो, अभी हमन ह बनाने वाला हन मुरकू, अउ एला देसी जुगाड़ करके बनाबो संगवारी हो। तो चलो, बने रहो हमर ब्लॉग में कंटिन्यू। अभी ना पूरा काम वाम कर डरेन हमन ह, घर के पानी वानी भरा गे संगवारी हो, थोड़ा बहुत बचे ते होही अभी। ओकर बाद हमन ह जब ये जुड़ाही ना, ठंडा होही, तब हमन ह करबो मुरकू बनई के तैयारी। ए नामो, जय जोहार नामो। देख ना रे खोवा रे, खा ना रे, कई खिचड़ी टाइप लगे। त संगवारी हो, अभी मैं ह आगे हवंव हमर छत में, अउ एदे मैं ह पानी लेगत हंव, अउ आज छत में बनाबो संगवारी हो, काबर कि नीचे में ना जगह नहीं है, तो छत में बनात हन। पहली छत नहीं रहा है, तो हमन खटिया में बनावन ज्यादातर, अउ छइहां में बनावन, लेकिन अब छत आगे तो थोड़ा बहुत घाम सहिबो, लेकिन छत में ही बनाबो। तो एदे बिछ गे हावे, दुपट्टा में बनाबो संगवारी हो, मोरे दुपट्टा काम आथे, कुछ भी होथे, मोर दुपट्टा बरी बनाना है या पापड़ बनाना है, तो एमे हमन ह पहली पानी ला छीत लेथन, ओकर बाद बनाबो। थोड़ा बहुत पानी के छींटा, फिर देसी जुगाड़ करके बनाबो संगवारी हो। ए हरे देखो झिल्ली, निरमा के झिल्ली, ये दे बड़े वाला, अउ एला ना कोंटा ला हमन ह काट दे हवन, फिर एमे भर के बनाबो मुरकू। पूरा भर लेथन, ओकर बाद बनाबो। पानी छीट एकदम तीरे तीर में। मम्मी पापा दाई, इतना गरम है संगवारी हो, उतना देर ले जुड़ाए के बाद भी संगवारी हो बनत हे। देखो कतना मस्त निकलत हे। लेकिन उसने तकलीफ भी होवत हे, काबर कि जरत बहुत हे। ए ह ना, बरसात के दिन बर बहुत काम आथे संगवारी हो, मुरकू उरकू ह। घर में रहा, ठेलहा बइठ, अउ कर्रम कर्रम पानी गिरथे, तब भूंज अउ खा। ए संगवारी हो, प्रोसेस चलत हे अभी, अतना कन बन गे हावे एदे। अउ संगवारी हो, हमन ह मुरकू बनाथन त गुनगुन तको आहे ना नोनी? हे गुनगुन, हे आ गुनगुन, सुत के उठ गे संगवारी हो ए हा। ए दे, बोपली 3 महीना हो गे संगवारी हो, 3 महीना कंप्लीट हो गे नोनी ला। ना नोनी? ए संगवारी हो, A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z। कइसे दिखत बताहू? अभी नाम लिखना बाँचे हे। आदत हे संगवारी हो, जब भी हमन मुरकू बनाथन ना, तो इसने जरूर लिखथन, अच्छा लागथे। अउ संगवारी हो, अभी हो गे संझा के बेरा, संझा के अभी 5 बजे हावे, अउ हमन हा आवत हन हमर खेत आवत हन संगवारी हो। हमन हा आज कति डहन के खेत आवत हन, कति डहन के खेत आवत हन जी? नहीं रे, हमन हा आवत हन आज बांध डहन के, अरे, हमन हा आवत हन आज वर्मा वाला खेत में संगवारी हो। कन्हार बोलथन ना हमन हा, अउ ओ डहन जाथन त हमन हा बांध वाला बोलथन। त आज हमन हा आथन कन्हार वाला खेत संगवारी हो, जेती ढेस हावय। अइसने त संगवारी हो, आज हमन हा आवत हन कन्हार डहन के खेत, ओती ना बांध वाला हरे, ओ डहन के खेत ह, ए डहन के ल हमन कन्हार बोलथन, त एती हमन ह बोए हवन ढेस। तो चलो, देखथन हमर ढेंस कतना पान हे तेला, मैं खुद नहीं देखे हों, बहुत दिन हो गए। तो आप मन ला दिखाहूँ संगवारी हो, अभी खने के भी चालू कर डरेन हमन ह ढेंस, त कुछ कुछ अभी चालू करे हन, 2-3 दिन होवत हे। त चलो दिखाहूँ आप मन ला। अब एती ना मोर सफ्फा झन लंगुरवा मन आवत हे दे। ए लंगुरवी हो। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, देखो, ओ समय ना नहर पानी दे रहिसे, ते अभी तक हाबे, अउ ना इही वाला पानी में हमर ढेंस ह पले हे संगवारी हो। अगर ए पानी नहीं रहतिस ना, तभी सूख जातिस, काबर कि पानी के जो स्रोत हे, वो बहुत कम हो गे रहिस हाबे, मतलब पूरा सुखाए असन हो गे रहिसे, बोर ह एक कन चलत रहिसे। त ए देखो, माँ पापा मन आ गे संगवारी हो। अब पूरा कोड़ई चालू हो गे ढेंस हा। ए दे देखो, पापा माँ आके भिड़ गे हा। अरे नहीं चढ़े। ए मन तो खतरा डेंजर हे संगवारी हो, ए देखो, ए दे। आ ना, तोला टांगू, आ, चला। इसको कहते हैं बेंदरा चघई। जय जोहार संगवारी हो। बोल, जय जोहार संगवारी हो। धर रे, धर रे, धर रे, धर रे, धर रे। फिर से सीधा। ये हरे कौआ पेड़ संगवारी हो, जेकर हमन खड़े हवन। आहे संगवारी हो, ये दे, वो दे। रास्ता मिल गे संगवारी हो, ये दे। मेरे घुसत हे ना। ए, नहीं आना है अंदर, बतात हों तुमन पूरा पोखरा ल टोरहू। चलो, चलो, कल्टी ले, कल्टी, कल्टी। अंदर नहीं आना है, चलो, उड़ान, चलो। बहुत परेशान करही संगवारी हो, एमन आही त पूरा ना जतना पोखरा हे ओला टोर डरही। अउ पोखरा ल ना खने से पहिली टोर डरबे ना, तब पूरा ऐसे मतलब जो अंदर के ढेंस रथे ना, ओकर दूध पूरा सूख जाथे संगवारी हो। जब खनेच के दिन आथे ना, तभे टोरबे, तब ठीक रहिथे। चल हो गे, चलो जा। ए संगवारी हो, ए हरे एकर पोखरा, जेकर ए बीजा मन ला खाथे, त ए लड़का मन एकदम परेशान कर दे हावे। मोर पोखरा मत दिखला, नहीं जंगल। हाय, नजर ना लग जाए, ओए, ओए, ओए। अरे यार, मोर लंगुरवा ल घलो देर लागही संगवारी हो। अब लालच तोर हावे, इतना मारहूं रे बिट्टू तोला। चल, चल, कल्टी ले चल, चलो, चलो। हाय, नजर ना लग जाए, ओए, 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 नजर ना लग जाए, आय, हाय, हाय। मोर पोखरा नजर मत लगा। चलो, कल्टी ले चलो, अपन अपन घर जाओ, चलो। ए ना पूरा, ए देखो, ए सूख गे हावे। एकर ना हूम वगैरह भी बनाए जाथे, अउ ना जो शिव शंकर में ना एकरे हार बना के भी पहनाए जाथे संगवारी हो, काबर कि मैं बहुत झन ला हमर गाँव के शिवलिंग में देखे हों कि एकरे ना हार बनाए रहिथे। मतलब पोखरा हूम वूम बहुत कन में काम आथे, अउ प्लस ना एहा ड्राई फ्रूट के रूप में भी रथे, काबर कि जैसे फल्ली मन ला खाथन ना, त इसने ड्राई फ्रूट के रूप में ओहू ला खा सकथे, बादाम टाइप लगथे एहा। I am a disco dancer, I am a disco dancer, मैं जिंदगी मेरा गाना, मैं इसी का दीवाना। तो झूमो, तो नाचो, ओ मेरे साथ नाचो, गाओ। I am a disco dancer. Hey, hey. I am a disco dancer. बहुत अच्छा प्लेटफॉर्म हे गाना गाए के, देख सकत हो, आ सकत हो, जेला भी माइक चाहिए, ए दे, ए हरे मोर माइक, अब मैं एमा गाना गाहूं। संगवारी हो, माइक चले नहीं। माइक एक नंबर हे, इको विको सब हे, एमे इको, डिले, जो भी बेस, मिक्सचर मसाला जो भी हे, सब हे एमा। चलो एक ठन गाना गा लेथन, का गाना गाबो रे? हट चांदी, हट चांदी, भुमरा के रानी राजा जूझे केरा बारी मा, ओ माखुर बारी मा, ये फुलवारी मा, मोर सुआ ला हर के लेगे हो। हट चांदी, हट चांदी, भुमरा के रानी राजा जूझे केरा बारी मा, ये माखुर बारी मा, वो फुलवारी मा, मोर सुआ ला हर के लेगे हो। आई डोकरा रोवय मनावय डोकरी काया, आई डोकरा रोवय मनावय डोकरी काया, झन रोबे तैं मोर सैया ये घर वाले, मैं धरे हँव लोचनी काया, मैं धरे हँव लोचनी काया। चांदी के मुंदरी अउ सोन के चैन, चांदी के मुंदरी अउ सोन के चैन, तैं हा किंजरत आबे रे बाबा बघेरा के नैन, बंगला बारी म हो। टड़ंग, डड़ंग, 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 बंगला बारी के सोन चिरैया, आजा बे तरिया पार। रे गोला, ए सनना रे दोस्त। दादी माँ! मारे! ए! करहा मारहूँ त रहो तुमन ला, चोरी करे बर आहो। चलो, चलो भागो, चलो। संगवारी हो, अइसनेच मैं आथों बुता ती रही। तो चलो संगवारी हो, पानी लाए जात हों माँ मन बर। अउ ना, तै कच्चा हे माँ खेत हे या। देखो, एक ठन पेड़ में ए फूल बर निकले हे ढेठा, फूल बर जो डंठल निकले हे, वो हरे, अउ ये हरे एकर पत्ता। संगवारी हो, ये हरे चेच भाजी, वो अमारी भाजी घर के खाए बर थोड़ा बो दे हाबे, तो हो जथे संगवारी हो, थोड़ा बहुत बाजार लेगे बर भी हो जथे। संगवारी हो, फाइनली हमन ह बोर ला चालू कर डरेन। अउ ना देखो, पानी ह कम हेवे, अभी ज्यादा नहीं चले, तो अभी अतना पानी चलत हावे संगवारी हो, लेकिन लगातार चलथे ना तो बहुत कम हो जथे। तो नहर पानी आइस ना तो ठीकेच हो गे हे। चुन कन्हैया यशोदा नाने चुन कन्हैया यशोदा, नाने चुन कन्हैया, दाग दिगड़, दाग दिगड़ दांग, ताक तिक। नाने चुन कन्हैया यशोदा, नाने चुन कन्हैया यशोदा, नाने चुन कन्हैया यशोदा, नाने चुन, हे पाक पिगड़, पाक पिगड़ बिंग। माँ गदक गे संगवारी हो एदे, अउ गदकथे त मोला अच्छा लागथे। माँ ते का मंजन घसथस बता तो। तो दांत के राज का हे? हमर माँ मंजन नी घसे संगवारी हो, कोलगेट भी नी घसे, सीधा दतवन घसथे। इतना कन कोड़, अभी यहाँ तक कोड़े दोनों ला। चा। आलू भरा फटाक ले चल। देखो, इतने रथे संगवारी हो, चाप के चाप एदे। तो देखो संगवारी हो, नान चन भी निकाल डरत हे। मैं निकालत रहूं, तेल नंगा के अपन करत हे। त संगवारी हो, अभी बज गे सांझ के 6, त अब हमन ह घर जाबो। घर जाए के बेरा हो गे संगवारी हो। अइसने टाइम पास एक दू बार कोड़े हन, फिर ज्यादा कन नी कोड़े हन, अइसने अलवा जलवा टाइम पास हवा खाए बर आए रहेन संगवारी हो। ए देखो नान चन मस्त अब्बड़ अकन निकाल, दिखा रे। ए देखो रोशन अब्बड़ अकन निकाल रहिस। संगवारी हो, आप मन फिर पूछहू कि दीदी आप मन के कतना अकन खेत हे करके, आपके घर कतना अकन खेत हे करके फिर पूछहू ना, तो आप मन ला बता देना चाहत हूँ कि हमर घर ज्यादा अकन खेत खार नइ हे संगवारी हो। हवे अइसे खाए के पुरतिन हे, ले दे के अइसे 90-80 डिसमिल होही। तो एती ना अभी हमन जो बोए रहे हन पोखरा वाला, ओहा सब रेगहा हरे संगवारी हो। हमन जितना भी खेत बोथन ना, पूरा रेगहा बोथन, सिर्फ ले दे के हमर घर 80-90 डिसमिल बस हे। तो आप मन ला बता देना चाहत हूँ, आप मन बहुत झन मन सवाल पूछथो ना, जब भी खेत खार वाला वीडियो बनाथो, तो दीदी कतना कन खेत हे कहिके, तो नइ हे संगवारी हो, हमर घर ज्यादा कन खेत खार नइ हे। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो ला यही कर एंड करथन, मिलथन आप मन ला दूसरा वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।